जोहार, मैं हूं तपेश जैन और मोर साथ में छत्तीसगढ़ में मोला लगथे कि ऐसे आदमी बहुत ही बड़का बड़का काम करिस हे, लेकिन बहुत ही शर्मीला नेचर के हे, शाई नेचर के हे, अपन काम ला नहीं बताथे। डॉक्टर पुनीत सोनकर वैसे तो डॉक्टरी करे हे उसमें, होम्योपैथी में, लेकिन एकर साथ में सिनेमा के भी डॉक्टर कही जाए तो कोई बुरी बात नहीं होही। और मैं तो देखत हूँ कि दूरदर्शन में 50 से ज़्यादा नाचा के और लोक संगीत के बहुत सारा सीरियल आइस हे। अतेक काम हे ना, ऐसे लगथे कि सिनेमा में अगर बात करें, एक लोक कला के बात करें, छत्तीसगढ़ के साहित्य के बात करें, तो ऐसे आदमी, हरिओम फिल्म प्रोडक्शन ओकर नाम हे, जो चलात हे, वो बहुत सारा काम कर दिस हे, न्यूज़ में भी करत हे, ऐसे हीरो भी आत हे फिल्मों में, बहुत बड़ा बात हे। पुनीत भाई, आप मन के स्वागत। मोर साथ में किताब देखत हो, छत्तीसगढ़ी सिनेमा, ये किताब मैं हा 2014 में लिखे रहेंव। ये मोर साथ में अभी छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ी भाखा में येला हमन मन निकाल के उदिम करत हन। और एमा डॉक्टर पुनीत सोनकर के बड़ा भूमिका हवे कि वो सहमत होइस हे कि ये किताब में वो हिंदी से छत्तीसगढ़ी ला अनुवाद करही। और अनुवाद ऐसे हे कि छत्तीसगढ़िया आदमी हे, तो मोला लगथे कि वो मूल बात जो हे छत्तीसगढ़ी, ऐसी लगही कि छत्तीसगढ़ी में ही इंटरव्यू लेगे। तो बहुत बहुत स्वागत हे हमन के। छत्तीसगढ़ी सिनेमा का हमन मन बात करबो, तो छत्तीसगढ़ी सिनेमा के ऊपर में का कहिबो दशा दिशा में, पुनीत भाई? सर नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप सब ला बताना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म के इतिहास ला अगर देखा जाए तो भोजपुरी सिनेमा ले पहले के इतिहास हमर छत्तीसगढ़ी सिनेमा के, कहि देबे संदेश घर द्वार जइसे फिल्म हमर पहली आ चुके हे। हमर कुछ कुछ कारण रहिस हे जेन ह हमर पतन ला लइस, अउ हमर दर्शक नहीं बना पाएन, नहीं संजो पाएन, हमन ह लोगन मन ला थिएटर तक नहीं ला पाएन। मगर ये चीज ला फेर इम्प्रूव करिस हे, छत्तीसगढ़ राज्य जब बनिस हे, तब आदमी ला अपन भाखा के प्रति प्यार होइस हे, मोहब्बत होइस हे, मया होइस हे। अउ वो मन ह छइयां भुइयां, झन भूलो माँ बाप, अउ मयारू भौजी जैसे बहुत सारा अनगिनत फिल्म बनिस, जेला अपन मया, दुलार, प्यार सब्बो झन दिस। इही बीच में मोरो दो तीन ठन फिल्म अइसे, जे छत्तीसगढ़ी भाषा, कल्चर, संस्कृति में बने रहिस हे। एक मोर पहली फिल्म रहिस हे गुरावट, जेन में गुरावट परंपरा, बिहाव के एक परंपरा हे, जेमे बेटी रेटी ले दे के परंपरा हे, ओकर ऊपर बनाए रहेंव। फिर एक फिल्म बनाए हूँ मैं, किस्मत के खेल। फिर ये संघर्ष लगातार जारी हे, वो आज अनवरत जारी हे। जैसे भैया बताइस कि मैं दूरदर्शन से भी जुड़े हुए हूँ, तो दूरदर्शन के लिए भी बहुत सारा टेलीफिल्म, नाटक, आपके जतका भी अलग-अलग विधा हे, चाहे वो पुरातत्व हो, संस्कृति हो, कला हो या लोक विधा हो, सब्बो विधा पे मैं डॉक्यूमेंट्री बनाए हूँ। और मोर बहुत बड़े सौभाग्य हे कि मैं हा छत्तीसगढ़ के जम्मो ब्लॉक स्तर, जिला स्तर, जम्मो जगह के करीब करीब बहुत झन कलाकार मन से भेंट करे हूँ, उकर मन से बातचीत करे हूँ, उकर मन के ज्ञान ल जाने के कोशिश करे हूँ, उकर कला, विधा, परंपरा सब ला परखे के नजर मिलिस, मोला मौका मिलिस, ये मोर लिए बहुत बड़ी बात रहिस हे। संगे संग जैसे मैं छत्तीसगढ़ी फिल्म बनात हूँ, आप ला बताए भी हूँ, तो मैं ये फिल्म के विधा तो मोर बचपने से शौक रहिस हे। जब मैं हा रायपुर मेडिकल के पढ़ाई करे बर आए रहेंव, उस समय तो डिजिटल के जमाना नहीं रहिस हे, वीएचएस के दौर रहिस हे। वही दौर में मैं हा अपन शौक ला, एकदम हॉबी ला, कब फिल्म लाइन पे पूरा समर्पित भाव से जुड़ेंव, मोला खुद ला पता नहीं चलिस। मगर यही एक मोर जुनून हे, यही मोर एक शख्सियत हे, जे मोला आज हरिओम बहुत अच्छी बात है कि ओंकार दास नत्था पिपली लाइव से फेमस होइस, ओकर पहले किस्मत के खेल में आपने मौका दे रहे से ओला, ओंकार ला, वो फिल्म में काम करिस हे, एक बड़का कलाकार। मैं बात करत रहूं पुनीत भैया कि छत्तीसगढ़ी सिनेमा के दशा और दिशा का लगथे कि अभी सिंगल स्क्रीन थिएटर बंद होवत हे, पिक्चर जो बहुत सारा बनिस, कुछ चलिस और बहुत ज्यादा नहीं चलिस, का वजह रहिस हे कि छत्तीसगढ़ी सिनेमा ओतक प्रगति नहीं कर पाइस? एकर पीछे तपेश भैया, मैं दो तीन चीज ला बहुत गौर से अनुभव करे हूँ, काबर कि जतका फिल्म बनथे, लगथे, करीब करीब ला देखथों, पूरा ला नहीं कह सकों देखथों कहिके। फिर देखे के बाद ना एक निराशा हाथ में लगथे कि आदमी मन अपन कल्चर संस्कृति ला छोड़ के परदेश के, यानी कि आन देश के, जैसे बॉलीवुड, हॉलीवुड, टॉलीवुड, ये सब ला मैच करे ल धर लेथे। ये मैचिंग के जो परंपरा है ना, वही हमर फिल्म के लिए ड्रॉबैक के काम करथे, बहुत पतन ला गिरा देथे। कोनो भी जगह के अपन एक संस्कृति है, एक विचारधारा है, एक परंपरा है, वो चीज ला लेके अगर आप फिल्म बनात हो, तो दर्शक 100% आपसे जुड़थे, एक कनेक्टिविटी होथे, अपनत्व के भावना जुड़थे। जिसे बोलथन ना, मोर लइका खोड़वा रहे, टेटवा रहे, जेन भी रहे, अंधरा रहे, कनवा रहे, वो मोला प्यारा होथे। वैसे अपन भाषा संस्कृति के प्रति हर आदमी ला एक प्यार होथे, वो प्यारा होथे वो। बहुत अच्छा बात है कि हमन मन कई बार कह चुके हन, लेकिन एकर साथ ही और लगथे कि का लगथे कि अभी सिंगल स्क्रीन थिएटर बंद होवत हे और छत्तीसगढ़ में तो वैसे भी सेंट्रल सेंटर बहुत कम है। छत्तीसगढ़ में बहुत, बस्तर हो गे, सरगुजा हो गे, जहाँ छत्तीसगढ़ी नहीं बोली जाथे, तो वहाँ पर भी दर्शक नहीं हवे। तो का कहिबो कि ओकर बाद में भी सिनेमा बची या नहीं बची? सिनेमा जरूर बची भैया, कतको होय, आज जमाना आधुनिकता के आगे हे, मोबाइल पे आदमी मन ह फिल्म देखे ल धर ले हे। आजकल छत्तीसगढ़ी फिल्म मन भी बहुत सारा ओटीटी अउ मोबाइल जैसे ऐप में आए लग गए हे। तो आदमी ये कब तक के देख पाही? एकर से का होथे कि जे संयुक्त परिवार के परंपरा रहिसे, वहू खतम होत जात हे, अउ आदमी अपन मोबाइल में व्यस्तता बढ़त जात हे। मोबाइल में व्यस्तता बढ़े के दू तीन ठन अउ बहुत ड्रॉबैक मिलथे कि एक एकांकी बनात हे, धीरे धीरे आदमी एक दूसरे ल समझत नहीं है, परिवार के महत्व ल नहीं समझत हे। तो एकर लिए भी जरूरी है कि थिएटर में आए हुआ, थिएटर में आही तो परिवार जम्मो झन मिल के आही, तो जम्मो झन फिल्म ला देखही, तो वही चीज ला हंस खोल के गोठियाही, बताही, वो अपन भाषा संस्कृति सबो ल जानही। एकर ले जरूरी कि आप सब दर्शक थिएटर में जाके देखो, परिवार के साथ देखो और पूरा मनोरंजन के साथ देखो। और रहा बात सिंगल स्क्रीन बंद होए के, आजकल के का है कि आधुनिकता के परंपरा आ गए, तो सब मन ह मॉल कल्चर ला अडॉप्ट करे ल धर ले हे। मगर यहू कल्चर ह चंद दिन के, काबर कि जब भी कोई पश्चिमी सभ्यता आथे, तब वो कुछ दिन ओकर पीछे दौड़े ल धर लेथे आदमी ह। पहली पैजामा कुर्ता पहनत रहिसे, बंगाली पहने, सराफा पहने, आजकल वो जींस में आ गए हैं, तो वो चीज ह अडॉप्ट जरूर करथे, मगर आगे चल के फिर से वही पुरातन में जाय ल धर ले। अब आप शादी ल देख लो, एक समय में आदमी मन ह बड़े बड़े पहनावा में रहिसे, आजकल फिर से धोती पहन के शादी करे ल धर ले, मतलब अपन परंपरा में जाय ल धर ले, अपन चीज, पुरखा के चीज में, पुरखा के जिनिस में जाय ल धर ले। आदमी छत वाला घर के जगह खपरेल वाला घर में जाय ल धर ले। तो ये बोलथे कि आदमी फिर से अपन संस्कृति में ही। का लगथे कि सरकार ला जो 21 साल हो गए छत्तीसगढ़ के जो सपना हमन मन देखे रहेन कि छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के भाखा, छत्तीसगढ़ के बोली, छत्तीसगढ़ के खान पान और छत्तीसगढ़ के रीत रिवाज ला एक संरक्षण मिलही सरकार के तरफ से भी, और हमन के अस्मिता बने रही, तो सरकार के जो नवा पॉलिसी आइस हे या बात होत हे, का लगथे कि ठीक कर पाही? ये सरकार ला बहुत पहली ये कदम ला उठा लेना रहिसे, काबर कि कोनो भी राज्य या देश या कलांतर तभे सुरक्षित हे जब उहाँ के भाषा संरक्षित हे और सुरक्षित हे। तो हमर भाषा छत्तीसगढ़ी सुरक्षित हे, काबर कि फिल्म बनही त 100% ओमे लिपिबद्ध हो जाही, वो हमेशा हमेशा के लिए प्रिजर्व हो जाही, सुरक्षित हो जाही, सेफ हो जाही। और एकर ले सरकार ला बधाई के पात्र है कि वो एक सब्सिडी के माध्यम से जो फिल्म में निर्माता है, जेन अपन लागत ला निकाल नहीं पाते, वो थोड़ा सपोर्ट के रूप में एक आदमी ला सहारा देथे वो। जैसे हमर सरकार के नवा नीति के तहत कि जो छत्तीसगढ़ में फिल्म बने, छत्तीसगढ़ी कलाकार रही, छत्तीसगढ़ी भाषा में रही, तो कम से कम 40% के मदद देथे। ये बहुत बड़े सहयोग है एक फिल्म मेकर ला खड़े करे बर। संग में सरकार एक अच्छा चीज ये करत हे कि हमर यहाँ के संस्कृति पर्यटन ला बढ़ावा दे बर, आदमी ला हमर भाषा संस्कृति से मेल मिलाप करे बर, कि बाहर के फिल्म निर्माता मन ला भी अपन यहाँ बुला के वो फिल्म बनाए में सब्सिडी देना, चाहे वो 25% के दे, चाहे 30% के दे, ये बहुत बढ़िया पहल है। एकर से देश दुनिया में हमर नाम रोशन कर पाबो। अपन मन के का बात है जो मैं सवाल नहीं पूछ पाया हूँ, लगथे कि ये बात ला आप मन ला बोलना चाहिए? मैं यही बोलना चाहूँ कि छत्तीसगढ़ी भाषा एक समृद्ध भाषा है, बहुत मधुर भाषा है और छत्तीसगढ़ के आदमी बहुत मिलनसार, बहुत स्नेही और बहुत प्यार वाला है। बहुत मया बरसाथे यहाँ। कथे ना, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, ये छत्तीसगढ़िया मन के लिए नहीं, छत्तीसगढ़ से जो बाहर आथे तेकर ले बढ़िया, काबर कि ओकर संग मया प्रेम व्यवहार ऐसे रखथे कि ओला कभी दूसरापन के या परायपन के एहसास होने नहीं दे। तो येकर ले जरूरी भैया कि हमर छत्तीसगढ़ी भाषा संस्कृति ला बचाना है, तो हमन ला फिल्म या संस्कृति कला संस्कार ला बचा के रखना है। हमन ला अपसंस्कृति नहीं लाना है, हमन ला एकांकी जीवन नहीं जीना है, मोबाइल जैसे दुनिया में नहीं जीना है। काबर कि मोबाइल हमन ला एक दूसरे से टोरत हे, जोड़त नहीं है, हटावत हे। सब ला फूट डालो, शासन करो, जैसे अंग्रेज के नीति रहे ना, उसने काम करे ल धर ले। एकर ले जरूरी कि खुल के हंसना, गोठना, बताना। अब ये सब ला बढ़िया बोलथे कि आप टाकीज में जाओ, थिएटर में जाओ, मॉल कल्चर के 500 देख बजाय 50 रुपए के गांव के स्क्रीन में देखो, आप ला फिल्म के आनंद भी मिलही और अच्छे से संस्कृति के साथ आप जीवन जिए कला भी सीखो। मोर बात रहिसे चौपाल सिनेमा के, चौपाल फिर से लग सकत है सिनेमा अगर वहाँ दिखाए जाए। बहुत अच्छा, बहुत बढ़िया, आप मन ने जो बात रखे, अपन विचार रखे हो, समय दे हो, एकर सेती धन्यवाद। मोर साथ में नरेंद्र ठाकुर अंटू भैया भी है, ओकर भी धन्यवाद। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।